ये जो लड़कियों के बाल होते हैं लड़कों को फंसाने के जाल होते हैं। हाँ लड़कियों की ओट इसीलिए लाल होते हैं जिनकी ये आपका खून चूसने के काम आता है। लेकिन खून चूसे नहीं है, मैं इनके खून चूसने वाली इनकी वाइफ आ गई है। चूस लीजिए ना आप एक बार चूस लीजिए। कि बलिया से ले ली हबाली आले कमी के लाल वो ढलाली कि धीरे धीरे दिल उनसे जुरत बा सखी कि धीरे धीरे दिल उनसे जुरत बा सखी कि सही से जरूरत सब पूरत बा सखी कि सही से जरूरत कि सब पूरत बा एकदम सब पूरा करेंगे। जरूरत जो भी हो आपको जरूर हमको बोलिएगा। इसीलिए तो कि बलिया से ले ली हमाली लेके में के लाल वो ठलाली बलिया से ले ली हमाली लेके में के लाल वो ठलाली बलिया से ले ली हमाली लेके में के लाल वो ठलाली धीरे धीरे दिल उनसे जुरत बा सखी धीरे धीरे दिल उनसे जुरत बा सखी सही से जरूरत सब पूरत बा सखी सही से जरूरत सब पूरत बा सखी जब पहनीले साड़ी पिया कहेले प्यारी जब पहनीले साड़ी पिया कहेले प्यारी जब पहनीला साड़ी पिया कहेले प्यारी पहनीले साड़ी पिया कहेले प्यारी हीरो जा सके सियाउन करऊरत बा सखी हीरो जा सके सियाउन करऊरत बा सखी कि हीरो जा सके सिया कि उन करऊरत बा सखी अच्छा ए सखी कि सही से जरूरत सब पूरत बा ए सखियो सही से जरूरत पूरत बा सही से जरूरत सब पूरत बा दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू मन मस्त भइल बा मस्ती में दिल बैठल प्यार के बस्ती में मन मस्त भइल बा मस्ती में दिल बैठल प्यार के बस्ती में रहे लयकिया के हवे इंतजार में दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में जब गईले दुमका वहाँ से लईले झुमका पिया गईले दुमका उता गईले झुमका पपिया मारे तू चार ठुमका मारे दू चार झुमका पिया गईले दुमका वहाँ से लईले झुमका गईले दुमका उता लईले झुमका
आज स्टेज पर सैया मारे 2-4 ठुमका रहेले हमें जहाँ सूरत बा सखी रहेले हमें जहाँ सूरत बा सखी कि रहेले ई हमें जहाँ सूरत बा सखी। कहाँ रहता हो करे जाता सूरत पता उनकर सूरत में बाजी। मैं तो बहुत दिन सूरत में रहा था। अच्छा आ जाना ऊपर उड़ा कि रहेले हमें जहाँ सूरत बा सीबे से जरूरत तोहर पूरत बा सखी से जरूरत सब पूरत बा सखी से जरूरत सब पूरत बा सखी से जरूरत सब पूरत बा सखी सैया से पहले कि बॉयफ्रेंड से जरूरत तोहर पूरत बा हेलो आइए सैया का बात ही अलग है। पति पति होता है भाई, पति परमेश्वर। सही बात है, पति पति होता है। इतना इतना धीरे से बोली हाँ।